नमस्कार, प्रणाम सबके कर रही है। जिस तरह से बांकीपुर में प्रशांत किशोर, बांकीपुर के नवनिर्वाचित विधायक प्रशांत किशोर कहलथिन हैं, अब सीधे ऐलान केलथिन हैं कि अपन क्षेत्र में, जे कि पहले से भी कहल जा रहा है, अपने क्षेत्र के लगभग 10,000 पढ़े लिखे युवाओं के नौकरी देवे के व्यवस्था करथिन। देश जे जहाँ कहीं उनका देश भर में नेता, मंत्री, संतरी जे भी जान पहचान के उद्योगपति वगैरह है, सबसे उनकर बातचीत हो गए है। तो 10,000 के युवाओं के नौकरी, जो पढ़ल लिखल हथिन, उनका रोजगार के जरूरत है। कहलथिन है कि हमारा ऑफिस में, माने बांकीपुर में, जो बांकीपुर पटना के बांकीपुर विधानसभा क्षेत्र में जो उनका ऑफिस है पार्टी जन सुराज के, वहाँ अपना आवेदन, सीवी वगैरह सब जमा कीजिए, जो भी जो है वो बायोडाटा जमा कीजिए, उसके आधार पर उनका जो है वो किया जाएगा। ये अपने आप में बड़ी बात है कि मैंने प्रशांत किशोर इस तरह से कह रहे हैं कि यह मान के चलिए कि जितना भी जिस क्षेत्र के युवाओं को नौकरी मिलेगी, उनका विधानसभा क्षेत्र सबसे आगे रहेगा। अगर ये पहल अगर प्रशांत किशोर कर रहे हैं तो ये अपने आप में बहुत बड़ी उपलब्धि है। अभी तक इस तरह से कोई विधायक 243 में प्रशांत किशोर के छोड़ के न इस तरह से घोषणा और वादा केलथिन है कि 10,000 नौकरी दिलवावे के व्यवस्था करथिन। 10 तरह उनकर बात भी इस तरह से हो गए। फिलहाल ये व्यवस्था दूसरा राज्य में होती जहाँ पहचाने। निश्चित तौर पर कई राज्यों के मुख्यमंत्री के जितावे में वो काम केलथिन है। तो ये अपने आप में एक बहुत ही अच्छी पहल है और अच्छी शुरुआत है। अभी चुनाव जीत के बाद कुछ दिन लगी इधर उधर चल गलथिन, मतलब अब जीत के बाद अपना अपना तो एगो होबा है, तब इधर कुछ अनुपस्थित रहलथिन, न दिख रहलथिन, तो कहलथिन कि देखिए वो चला गया। और इस तरह से अपने कह रहलथिन कि उनका बारे में अनाप शनाप भी बातचीत शुरू कल गई कि देखिए छोड़ के क्षेत्र के चला गया और ये वो। तो कहलथिन कि नहीं भाई, हम गए थे अपने क्षेत्र के लोगों लगी कुछ इधर उधर रोजगार देखे ला हलिए कि कुछ बातचीत के लिए सबसे, तो सब कहलथिन कि जे ना सहयोग करबो, तो वही सहयोग लगी गेल हलथिन। तो ये एक बार 10,000 के अच्छे पढ़े लिखल लोगों के नौकरी एक विधानसभा क्षेत्र में छोटी बात है, मैंने बहुत बड़ी बात है। सरकारी नौकरी न सही, प्राइवेट में भी अगर जो जैसन पढ़ल लिखल हथिन उनका अगर 10,000 के नौकरी हो जाए, अभी संख्या एगो संख्या है, बाद में संख्या बढ़ भी सका है, 20,000 भी हो सका है। ओकर बाद 10-20 को उनकर जे प्रोग्राम है, सब प्रोग्राम जो है राज्य सरकार वाला सब प्रोग्राम है। जैसे 4 किलो अनाज मिल रहा है तो 5 किलो अनाज मिलती सबके, और में एको एको मने 100 ग्राम के कटौती न होती। तो कई तरह के दबिश है, पानी है, नाली है, गली है, इस सब के अलावा और भी बहुत कुछ है। 1 साल के अंदर अंग्रेजी पढ़ाई बच्चों के जो गरीब परिवार के हथिन, तो काफ़ी कुछ योजना है। अभी दूसरा विधायक लगी प्रशांत किशोर रखते थे चुनौती पैदा कर रही है। अब दूसरा क्षेत्र में भी इस तरह से मांग होवे लगती कि हमरो लगे तो करब। 10,000 के प्रशांत किशोर एक बार में डिगडिगा देलथिन कि जे 10,000 के आदमी के युवाओं के नौकरी दे देवी जो पढ़ल लिखल हथिन। तो सब क्षेत्र में तो कुछ न हजारों की संख्या में पढ़ल लिखल बेकार पढ़ल हथिन, बेरोजगार हथिन, तो उस सबके भी विधायक पर दबाव पड़ते। तो ये दबाव के चलते सब जगह हो सके भविष्य में प्रशांत किशोर के मांग होवे लगे। तो प्रशांत किशोर सब विधायक के परेशान भी बड़ी करथिन, कहबो केलथिन कि सब पर हम बड़ी भारी पड़ेंगे। पूरे विधानसभा के विधायकों पर जरा कि I P Gupta कहबो केलथिन कि सोचिए कि जे हम लोग क्या हैं कि वो प्रशांत किशोर ऐसे कह रहे हैं। अब तो कहलथिन प्रशांत किशोर, दूसरा विधायक भी जे हथन जे करके दिखातन कि अपन विधानसभा क्षेत्र के 10,000 लोगों के नौकरी पढ़ल लिखल जे हथन, कम प्राइवेट ही सही, अरे सब कम से कम अभी फिलहाल जो बैठे ठालू है कम से कम 15-20 हज़ार मिलती ना, 10-15-20 हज़ार बाहर में रहती, 15-20 हज़ार 30 हज़ार जैसन जिनके डिग्री रहती प्रशांत किशोर के माध्यम से होती, तो कम से कम गारंटी भी नहीं कि कोई निकाल न सके, कोई भेदभाव न कर सके, दुर्व्यवहार न कर सके, ये सब तो है ना बात। तो प्रशांत किशोर वादे के अनुसार अपना काम शुरू कर रहलथिन है और शुरू कर दिलथिन है एक ढंग से। अब उनकर ऑफिस में जितना वो भी सोशल मीडिया में अबे करतो कि कितना आदमी दिलथिन और का केलथिन, लेकिन प्रशांत किशोर जे कह रहलथिन है वो करे के शुरुआत कर दिलथिन है। यही अपने आज की तारीख में बड़ी बात है। और दूसरा विधायक लगे एक तरह से सिरदर्द ही पैदा कर रहलथिन है कि सब पर इस तरह से प्रेशर पड़ते कि हमरो नौकरी दे, हमरो नौकरी दे। अरे सरकारी नौकरी तो लिमिटेड है, आ सरकारी नौकरी में भी जैसे देखू ना कि जे कहल गेलै नीतीश कुमार तो चल गेलन पल्ला झाड़ लेलन, 1 करोड़ के नौकरी के हली ना कि 50 करोड़ के सरकारी नौकरी, 50,000 के रोजगार। अभी तक उस तरह से कहाँ काम होलो है? लगभग 8, 9, 10 महीना हो गलो। सम्राट चौधरी से कौन पूछे जीती कि जे नौकरिया के का होले? सवाल बाद में बनते। प्रशांत किशोर जैसन नेता विधायक ओहि सवाल के उठैथिन कि नौकरिया का होलो 1 करोड़ के? कहाँ कौन हब बनेला होलो? IT hub बनेला होलो, एआई हब बनेला होलो, कहाँ कुछ उस तरह से अभी पता चल रहलो? अभी तो कई तरह के बैकलॉग परीक्षा हो, ओकरे लगी लाइब्रेरी के हो जो बाकी हो और भी प्रोफेसर वाला बाकी हो, ओकरा लगी छात्र आंदोलन करे के बात कर रहलथिन है। तेरह तेरह 13 अगस्त से पटना के गर्दनी बाग में जो छात्र के एक तरह से कहल जाए कि जब हड़ताल हड़ताल और प्रदर्शन के एगो मंच जो बनले है, इधर से पहले हले बेली रोड में हले, उरा हटा के गर्दनी बाग में कल वहाँ कल 13 अगस्त से बैठथिन सब। वो अपने अपनी परीक्षा और अपन अपन रोजगार के लेकर के आंदोलन के धमकी दे रहलथिन है पटना के छात्र सब, कई संगठन के नेता सब। तो वहाँ पर सरकार का कर रहे, ये तो देखे पड़ती न। और कौन तरह के रोजगार हो रहे, वैसे में प्रशांत किशोर आगे निकलती है। फिलहाल देखे के है कि प्रशांत किशोर अपने मकसद में कहाँ तक कामयाब होगा थी। नमस्कार।